बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ के औद्योगिक नगरी रायगढ़ म आए दिन कोनो न कोनो उद्योग म हादसा होत रहिथे अउ नवसिखिया कामगार अपन प्राण के आहुति देत रहिथे। का हे पूरा मामला, देखव रिपोर्ट। चक्रधर नगर थाना क्षेत्र के जानगांव स्थित एमएसपी पावर प्लांट म एक हादसा होइस, जेमा 35 साल के जगन्नाथ बेहरा निवासी संबलपुर ह रोज के भांति अपन काम म आइस अउ काम करे के दौरान मशीन म अचानक करंट के चपेट म आए ले ओकर मौत हो गई। कल दिनांक को एमएसपी प्लांट में कार्यरत मजदूर जगन्नाथ बेहरा, पिता अच्युत बेहरा, उम्र 35 साल, निवासी जामगांव, मूल निवासी उड़ीसा संबलपुर का रहने वाला है, जो कल मशीन में काम करने के दौरान इलेक्ट्रिक शॉक लगने की वजह से उसकी मृत्यु हुई है, जिसकी सूचना पर पुलिस द्वारा मर्ग कायम किया गया। मर्ग जांच की जा रही है। मृतक के परिजन अभी तक पहुंचे नहीं हैं। मृतक के परिजन के पहुंचने के पश्चात अग्रिम कार्रवाई की जाएगी। घटना के सूचना मिले के बाद चक्रधर नगर टीआई युवराज तिवारी अपन दल बल के साथ पहुंचिस अउ मामला के जांच शुरू करिस। उहें, मृतक के परिजन मन के पतासाजी करत हे। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवानी के रिपोर्ट।